भगवान विष्णु यो दियो पेट रे हाथ। अरे। अरे नारद मारो हां निकले। निकले। अरे नारद मारो हां निकले। अरे। के बापजी थारे पेट हावळे वे कीकर? कीकर? के जीवते मिनख रो काळजो लावे तो मारे पेट बाप ठीक वे। अरे। तो के बापजी ठहरो, बस इयो गयो न इयो आयो। आयो। हमें उण हागे हेर हागे नगरी में आया। खमा। नारद भगवान गलियों में दौड़े रे, कोई काळजो काढ दो, भगवान रो पेट घणो दुखे, हाप रो निकली दो, जीवतो काळजो काढ दो। अरे। हमें जीवतो कारीगर काळजो काढ कुण देव? खमा। अरे 500 रुपयो रो नोट सूटो करावणो, मिनख सूटा पया को दे ने। अरे। काळजा दे कोई? खमा। जड़े वे महाराज मिलिया। अरे। अरे नारद जी, यूं दौड़ो कीकर? कीकर? के भगवान रो पेट घणो दुखे। अरे। के जको कहूं जीवते मिनख रो सहीजे काळजो। काळजो। महाराज सुरो निकाल बारे साइड काळजो सी लीजा, लीजा भगवान रो हां निकल जाए। अरे। काळजो लेन नारद जी गया बैकुंठपुरी में। अरे। भगवान विष्णु कह रे, भाई नारद, थू उठने गयो जड़े मारे पेट रो ओंटा आवण बंद हो गयो, हावळ हो गयो। हावळ हो गयो। हमें थू ओटो जायो जटो पाछो देन आ। अरे। दौड़िया, दौड़िया, नारद जी भळे महाराज जोन लिया पाछा। के बापजी, थोरो काळजो होतो जट फिट कर दो। अरे। भगवान रो पेट ठीक वे गयो। महाराज के दिया हुआ दान हम वापस में नहीं ले जाते, जाओ पंछियों को सुगा दो। अरे। नारद भगवान पाछा बैकुंठपुरी में गया। खमा। विष्णु भगवान पूछे, नारद कीकर? अरे। के बापजी कीकर? के कीकर कहूं रे गेला, काळजा देवण नी ताकत राखे, वे बेटा देवण नी ताकत राखे। राखे। थारे कन काळजो को तो उठे मरत लोक में रोतो फिरने क्यों कियो? थू ही काढ दे दे तो थारे कन। अरे, खमा।